सरप बन के अउ दर्शन करे। त माता खुंदला ल बलाथे, हे माता, हाँ। पुरखा खोड़हर ह मोला सरप डहे दर्शन करत हे। हाँ। त जय जोहार संगवारी हो, एक फिर नवा ब्लॉग लेके आए हूँ आप मन बर। त चलो आगे देखथन, बबा के कहानी सुनथन, अउ मजा आही त कमेंट जरूर करहू, अउ मया दुलार बनाए रखव भाई हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो बबा के कहानी सुनथन, चल बबा सुना कहानी। बीरसिंह राजा कही, हाँ। माता खुंदला ला, हाँ। माता मैं हा, हाँ। कलमी दईहान जाथों। हाँ। त माता खुंदला का कथे, हाँ। बेटा सगरी तोर पुरखा मन तुहे डूब दिही गा। हाँ। अउ तैं फेर जाहूँ कहि कथे। हाँ। त मत जा बेटा कथे। हाँ। नहीं माता, पर पुरखा ल उबारना मैं कलमी दईहान। हाँ। अइसे कहिके कब पकड़। हाँ। बीरसिंह राजा ह। त हूँ ग्रास दे ले बेटा, जोड़ा नरियर फोड़ ले, हाँ। अउ तैं जा कही। हाँ। त घी के हूँ अउ नरियर धर के फिर गई। हाँ। माता, हाँ। पुरखा खोड़हर ह मोला सरप डहे दर्शन करत हे। हाँ। त आहूँ ग्रास दे। हाँ। त माता खुंदला फिर का बोलत हे? हाँ। हाँ, तोर पुरखा उबारे तोर जात हे, तोर बेटा मन। हाँ। त आज त सरप बन गे। हाँ। अइसे कहि के ओला धुतकारिस ना। हाँ। त कथे, शांत हो गे। हाँ। शांत होए के बाद ले अपन हूँ ग्रास दे के, हाँ। बीरसिंह राजा राय के फिर खोड़हर खाए के फिर कलमी दईहान गई। हाँ। कलमी दईहान गई। हाँ। खोड़हर लगाड़िस अपन, हाँ। लारी बनाइस हे। हाँ। लारी बना के रहे गई। हाँ। एती बर तहाँ कस काम करी। हाँ। अहिमन कइना का कथे? हाँ। मैं आज माता सगरी नहा लेतेंव। हाँ। जब ले आए हूँ तब ले नहीं नहाए। हाँ। आज सगरी नहाए जाते। हाँ। त मत जा बेटी, हाँ। बीरसिंह राजा अवइया हे। हाँ। अउ तैं मत। नहीं माता, मैं जाहूँ कहिके आठों अंग म गहना पहिर के, 16 सिंगार पहिर के, हाँ। अउ अहिमन कइना रहा के सोन के गुंडी धर के, हाँ। निकल गए। हाँ। त पैठा म बइठे रहा अपन अपन दरवाजा म। हाँ। एक आखर दिया पतुल है भाई। हाँ। मुड़ ल ढांके हे, हाँ। अउ चले जात हे। हाँ। अइसे कहिके। हाँ। त वो कथे, माता खुंदला के दिया पतोहिया हे, बीरसिंह राजा का आदमी हे। हाँ। अपने अपन गुठिया मानी मन। हाँ। अउ वो लड़की रहा तेन हा, हस्बैंड रहा तेन अपन चले गए। हाँ। गई त सब गहना ल उतार के सगरी म, हाँ। उतार के मस्त। हाँ। अउ स्नान दे धरी। हाँ। स्नान दे धरी। हाँ। त गंगा जी म मस्त तौड़ी। हाँ। अउ नहवाई मछुंदरी ह। हाँ। अउ नहा के जब गहना के सो तौड़त तौड़त व्याकुल हो गए। हाँ। जब सुरता आ गए काखर का तो गहना के। हाँ। गहना के सुरता आई, हाँ। त सीताराम नायक ह, हाँ। ओला पहिली उठा के ले गया। हाँ। नायक ह। हाँ। त कथे, आई जब अहिमन कइना ह, हाँ। मोर गहना कोन ले गए कहिके रोए गाए। त वो चढ़े रहे रुख म। हाँ। कोन ह? सीताराम नायक ह। हाँ। सीताराम नायक ह कथे, हाँ। त रो मत बहिनी कही। हाँ। मैं धरे हूँ कही। हाँ। पासा खेलबे मोर संग त माने हार जाहूँ त तैं जीत जाबे। हाँ। अउ जीत जाबे त तैं लेग जाबे। हाँ। हव कही। हाँ। त पासा खेलते, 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 खेलते सब गहना ल ओहर जीत गए। हाँ। गहना जीते बाद ले, हाँ। अउ टांड़ ल लगाई बइला मन ला। हाँ। जतका बहुड़ी ततका ला। हाँ। उहू ल जीत गए अहिमन कइना। हाँ। अहिमन कइना जीत के, हाँ। अउ कथे भाई, हाँ। तोर बरदी तोरे में रहा गोहड़ी हा। हाँ। आय, अउ मैं गहना पहिरे मैं जात, नहीं जान ना बहिनी। हाँ। चल मोर घर में कही, अपन घर में ले गए, त बांस कोर के लुगरा फेर ओला पहिरा। हाँ। पहिरा के, हाँ। ओला अब फेर घर में आई, भेजिस हे। हाँ। भेजे बादली। हाँ। अब कथे, हाँ। भेज दिस ओला। हाँ। अब बांस के कोर के लुगरा ला डंगनी में टांग दिस। हाँ। लुका दंव कहिके नहीं कहिस, हाँ। मन कहिना। हाँ। ओती ले बीरसिंग राजा रहय तेन ह, हाँ। टांड़ म दूध धर के, हाँ। फेर घर आय। हाँ। सोझ आरती लगा के अहिमन कइना हा, हाँ। मस्त नहाइस हे, हाँ। ओखर बाद, हाँ। बैठिस हे। बैठिस हे, कामा पर गे नजर हा लुगरा म। हाँ। ये लुगरा ल तैं कहाँ पाए हस कहिस। हाँ। त ये लुगरा ला मोर भाई के शादी होइस हे त देइस हे। हाँ। ओतका म बीरसिंग राजा रहय तेन घुड़ी निकालिस हे। हाँ। मोला कइसे नहीं नेवतिस हे तोर भाई हा? हाँ।